देवलोक में राज करत हे कोन? इंद्र। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। अब इंद्र ह पद ए, एके झन इंद्र ह राज नइ करे, 100 इंद्र राज करके बीत जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 इंद्र पद से निष्कासित होगे, रिटायर हो जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत गे, तब शिव जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओला महाकाल कथे। तो इंद्र देवलोक में राज करत हे, रानी के नाम हे शची। शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी। इहाँ दू झन होथे त मरे ल जाथे आदमी। काय अइसे यार कथे, टूरी तो हे या। टूरा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे सुरसुरी नइ जलाय यार हम। उसनो ददा देखत हन हमन, दुनिया घुमात हन। बेटी आगे बाप ला दानी बना देथे, अब बेटा आगे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान महादान। बेटी घर हे नी, कहींच नइ हे, ददा घर गरीब हे, अउ जेकर घर में कन्या अवतरण होगे, त ओ कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े अउ दानी नइ हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? कलेक्टर के नौकरी हे टूरा के, करोड़पति ददा, तब ले ओला लड़की मांगे लागही दूसरा घर, तोर घर लड़की का नइ देन, जेला पाबो तेला देबो, मन म हो पीही भका भक दिही तेला। कइसे? त 10 जगह चाहा पीना पड़ही, मांगना पड़ही नी, त लक्ष्मी ल मांगे लागथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे तब लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे तब नारायण के निवास होगे। त 60 झन बेटी दक्ष प्रजापति, एती देखना वो अंते ल देखथस। इहाँ समय अनमोल हे, अउ मंडली हे, का हमीच मन एके झन कइसे कुर्रत रबोन का? एक तो ट्रक पलटी होगे, तो कहा ओकर सेती आधा घंटा लेट होगे। त गा, वो कंटेनर ह गिर गे गा आघू में। अब पलटी होगे त ट्रक नइ नहाकत, हमन नानचन कहाँ नहाकी? हे नी? ओ कंटेनर हे नानी नो का, अइसे कोकटी वाला। दू झन टांगिन, ओ नी उठिस नी, ओला गड्ढा म ढकेल दिन, जा। पाछू निकालबो दोखा, तुमन निकलो कहि। आधा घंटा उमे लेट होगे, नी त मैं समय के बड़ा पाबंदी वाला हूँ मैं। 6 बजे मैं पहुंची जाय रहतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आए हन कइसे करन, कइसे लेट होगे कथे, हमर पीरा ल हमन जानबो, तेह जानबे। हमन ला का मंच बर कइसे, हमन ला का लइनी होही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करहू, चाहा पीहू कथे, भात खाबो डायरेक्ट हम। अउ चाहा वाहा काम नहीं, उठबो तब पियाबे चाहा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथन ध्यान रहा, अंते नहीं दाई हो, दूसरा ल मत देखू कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र बर, हे नी, देवलोक के रानी बने। हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा तेकर 27 झन घर बर। ये दतकी बर चंदा हे, तेकर 27 झन घर वाली। हाँ, हमन एक झन के फेयर लवली मारत हन। एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकन। त गा, आजकल शादी हो का गे, तो नारी फरमाइश पूरा हो। अब वो माता मन के फरमाइश पूरा नइ करे, त समझ जा दादा, हे नी? हाँ, तोर गिरस्ती म आनंद नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाल लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ कंजूस हस मोर मया। अपने घर वाली बने टिकही जी घर में। अरे घरे वाला ल कंजूस कहाथस त ते कहाँ जोगाबे तेला बता। कते तोला बने दानी मिलही तेला। शादी होगे त ओकरे बर आगे हस का? अउ का कहाथे वो? बड़ा कंजूस हस मोर मयारू। ए देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाल लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का काम करे बर बिहाए हा? मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, सोन के नथली, रुमझुम पैरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए बात जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे, अउ जेकर घर में माता प्रसन्न होगे, त लक्ष्मी प्रसन्न होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर घर के नारी बिगड़ गे, त समझ जा, ओ घर वाला के ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर खाना के ठिकाना नहीं हे, त दूसरा का ठिकाना हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी होगे, अउ बांचिस तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बांचिस तेला पितर देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पितर ल का देथन, ज्यादा ज्यादा बर रोटी, वहू ल टोर टुरा के छीत दे रे। कहाँ कहाँ इहाँ पितर पाख आ गे। सरी तेल फूल बढ़ गे, हमन एक दिन के पितृ पाख ल नी मान सकन, अउ वो ह बेटी ल दे दिस, नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, 27 कन्या विवाह करिस, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची देवलोक के रानी बने हे, इंद्रानी देवलोक में। देवता मन भगवान अमृत पिया दे हे, अउ अमृत पिया दे हे त भजन ल नी करतिन गा, त जम्मो देवता भजन ल भुला गे, अउ माईलोगन के नाचा देखे में झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। देवता मन अमृत, एती ल देखना वो,